हर हर महादेव, घर घर महादेव। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम करतनी, मैया पार्वती के प्रणाम करतनी। गुरु भाई गुरु बहिना आप सब जितना यूट्यूब के माध्यम से हमार कथा कहानी सुनत रहिले, आप सबके प्रणाम करतनी। और हमार कथा हमेशा पारंपरिक कथा चैनल से आवत रहेला, तो आप सबसे यह कहम कि चैनल के सब्सक्राइब करब ताकि कोनो भी कथा आई तो आप सब तक पहुँच जाए। आज हमने कथा सुनल जाए गुरु बहिना, बड़ा बढ़िया सुंदर एगो कथा बाटे। 5 गो बेटा एगो बेटी के कथा है कि कैसे कथा में बतावल बा गुरु बहिना कि एगो बेटी के गुजारा ना हो खेला, लोग के 5 गो बेटा के गुजारा हो जाला। एक कथा शुरू से लेके अंत तक सुनम तो आप सबके पसंद आई। तो चलिए देर ना करते हुए हमने के कथा के ओर बढ़ल जाओ। देखी गुरु बहिना, एगो नगरी के एगो राजा रहता रे। ओ राजा के 5 गो बेटा और एगो बेटी रहता रे। राजा बड़ा नेक विचार के आदमी बड़े, बड़ा बढ़िया राजा रहता रे। राजा रानी सोचा लोग कि हमने के हेतना राजपाट बा। आप सबके पता बा कि राजा लोग के संपत्ति अथाह रहेला। ऐसे ही बहुत सारा संपत्ति बाटे, महल हाथी घोड़ा, कौनो चीज के कमी नहीं खे। राजा रानी सोचा लोग कि हमने के बेटा के बियाह कर देहल जाई, अब बेटी के भी बियाह करल जाई। सब लोग गुरु बहिना बेटी के बियाह करेला तो बेटी के विदाई कर देला, काहे कि केकरो घरे बेटी के गुजारा नहीं खे भई। दुनिया के रीत इहे रहल बा। लेकिन वो राजा रानी सोचा लो कि हमनी के अपन बेटी के बियाह करके और अपना घरे ही राख लेहल जाई, हमनी के घर जमाई खोजल जाई कि बेटी हमनी के आँख के सोझा रही, आँख के सामने रही। 5 गो बेटा लोग रहता, धन दौलत के कुछ कमी नहीं खे, वैसे ही एगो हमार बेटी रही। राजा रानी बड़ा खुश रहलो परिवार में। देखिए गुरु बहिना, धीरे धीरे बेटा बेटी सयान हो गई लोग। 5 बेटा पढ़ लिख गई लोग। बेटी रहली गुरु बहिना शिव गुरु के शिष्या रहली। शिव गुरु के आस्था रहे मन में, पूजा पाठ करस। अब राजा रानी सोचलो ये गुरु बहिना कि धीरे धीरे बेटन के बियाह कइल जाओ। धीरे धीरे देखी एगो बेटा के 2 गो बेटा के करत करत 5 बेटा के वो लोग बियाह कर देलक। सबसे छोट घर में बेटी रहे। जब 5 बेटन के बियाह हो गल तो रानी कहली कि हमने के बउआ सबके बियाह कर देनी सन, इहे अच्छा रही कि बेटियों के घर बसा देहल जाओ, शादी बियाह कर देवल जाओ। देखिए गुरु बहिना, एगो राज दरबार के राजकुमार के देखा लो और कह लोग वहाँ राजा साहब से कि हमनी के बेटी के बियाह करम सन ता अपना घरे रखम सन। वो बेटी से बड़ा प्यार बड़ा मोह माया रहे। वो राजा रानी अपना से दूर कैल चाहत ना रहलो कि हमार बेटी हमरा से दूर होके। राजकुमार के जे बाबूजी रहले राजा मान गईले, कोनो बात ना। राजा यह सोचले कि जब तक बाप मतारी रही, राजा रानी लो रही, तब तक पतो हो जा रही, बाद में फिर अपना घरे आ जाई। उहो राजा के 3 गो बेटा राजकुमार लोग रहे कि कोनो बात ना, 2 गो बेटा हमरा लगे रही लोग, एगो बेटा वही जा रही है। शादी देखी अब तय हो गई, तय तमान भइल, शादी हो गई ले गुरु बहिना बड़ा धूमधाम से। 5 गो घर में पतो लोग रली लोग और बेटी भी एगो महल दे दिया लो। घर में बेटी वो महल में रहे लगली अपना पति के साथे, बढ़िया से एकदम सबे हंसी खुशी से परिवार में सब लोग मगन मस्त बाटे। गुरु बहिना देखी धीरे धीरे अब समय बीते लागल। एक रोज का होता है गुरु बहिना देखी कि अचानक से राजा के तबीयत खराब हो जाता। समय के कुछ कहल नहीं खे जा सकत। तबीयत खराब भइल, राजा के देहांत हो गई, दाह संस्कार भइल। और देखी अब रानी जे रहली अकेले बच गईली। अब रानी हमेशा
राजा के गम में शोक में रहे लगली। देखी पति पत्नी जहाँ बा बड़ा प्यार हो खेला, ओकरा में एगो जब बिछड़ जाला ना त एगो घुट घुट के जिए लगेला। और सही देखी राजा तो मर गईले, लेकिन रानी के दिन अब दुबर होखे लागल। राजा बिना एगो बेटी रहली, उहे बेटी जना बेटी के लो शादी करके रखले रहे। वो बेटी माई के देखभाल, खाना पीना सब चीज टाइम टाइम से करस। राजा साहब ओही बेरा का के ले रहलन, अपने जिंदगी में 6 गो हिस्सा लगैले रहन। बेटन से कह के कि तहनी के 5 गो हिस्सा लागी और एगो हमरा बेटी के हिस्सा लागी। जितना अधिकार ए घर में सर संपत्ति में तहनी के बा, उतना ही अधिकार हमरा बेटी के घर में बा। सब बेटा लोग मान गई रहे। 1 हिस्सा बेटी के रहे, 5 हिस्सा पांचों बेटा के रहे। लेकिन देखिए गुरु बहना, सारा हिस्सा मुजबानी लगा रहे कि हई तहार हई उनकार ह। कौनो ऐसन घर घड़ारी संपत्ति के लिखा पढ़ी ना भई रहे। रानी लगली सोचे कि सर संपत्ति तो हमरा बेटी के नाम से लिखाइल बा ना, लेकिन फिर मन में सोचा तारी कि कौनो ना बेटा तो हमारे हुआ सन। 5 गो बेटा बड़ा सन और एगो बेटी भी आ, तो ऐसन कुछ ना करी हसन। देखिए अब धीरे धीरे रानी अब राजे साहब के शोक में डूबल रहस। हमेशा वो लड़की बड़ा ध्यान रखस अपना माई के। ए भौजाई देखी 5 जाने भौजाई रहलो। कहल बा गुरु बहना की कौनो कौनो भौजाई भौजाई हो खेले, बाकी ज्यादातर भौजाई लोग के प्रमाण देला के जरूरत नहीं है कि भौजाई लोग होला कैसन। भौजाई लोग जे रहे उ लोग के ई बात हजम ना होखे कि अरे राजा के घर में इनहू के बियाह भइल बा त ई काहे एहिजा रहेली। लेकिन कुछ कह लोग ना। अब धीरे धीरे गुरु बहना देखी और समय बीत गई। रानियों के देहांत हो गई। रानी के जब देहांत हो गई तो लड़की अकेले बच गई। सबसे ज्यादा इहे रोबस। पेट पोछनी जे बेटी रहली, 5 भाई के बाद में इहे बेटी रहली। सबसे ज्यादा इनका दुख रहे, सबसे ज्यादा इनका आह रहे कि हमार माई चल गईली हमरा के छोड़ के, अब हम कैसे रहब। देखिए उन्हों के काम क्रिया भइल। अब सब लोग घर में पतोह लोग रहता, लेकिन अब सबसे ज्यादा उदास से बेटी रहता रही कि बाबूजी हमार मर गईनी और एगो माई सहारा रही है, सुख दुख के निमन बाउर कहत रहनी है, तब माइयो हमरा के छोड़ के चल गईली। देखिए गुरु बहना धीरे धीरे अब समय बीते लागल और ई भौजाई लोग जे रहे ई अपना अपना पति से बात कइल कि अरे केकर बेटी नैहर में रहेले, जे राजा बा ओकर या जे भिखारी बा ओकर बियाह हो जाला त बेटी ससुरा में रहेले, नैहर में ना रहेले। त ऐसन करी कि कौनो उपाय करी जा कि ई अपना घरे जास। अगर ना जाइए तो ई जमीन के टुकड़ा में से इनका कुछ मिली ना। देखी जमीन जमीन है जमीन, आज भी जमीन के चलते कितना खून खराबा, कितना का से का हो जाता, जमीन जमीने रह जाता। कितना लोग आइल जमीन पर, कितना लोग गई, लेकिन जमीन उहे के उहे रहता। अब भौजाई 5 भाई के कान भर देली जन कि वो अपना घरे जास। बड़ भाई कहने कि अरे वो जाई ना, ओकरा जाई के रही तमाई के मरले इतना दिन हो गल, चल गई रही, वो ना जाई। भौजाई कहली कि ठीक बा, अगर ना जाइए तो उनका के रास्ता से हटावे के पड़ी। एक दिन गुरु बहना देखी 5 भाई और 5 भौजाई प्रोग्राम बनावलो कि उनका पति के लेके जंगल जाइल जाओ, शिकार करे, शिकार के बहाने आ वो नहीं उनका के मार देवल जाओ। ओकरा बाद ही बच जाइए, कहीं जाए के होई तो जाइए, ना तो इन्हों के मार देहल जाई, लेकिन हिस्सा ना देहल जाई। ए गुरु बहना देखी 5 भाई लोग कहला कि ये जिया जी कल चले के बाद जंगल शिकार करे,
वो खुश हो गई जीजा कि ये लोग शिकार करे जाता तो हमरो के लेके जाता, भाई से कम वो लोग के मानस ना। देखिए गुरु बहिना मन में छल देखी, उ जे राजकुमार आई रहले शादी करके जगवा तो वो अपन गुरु बहिना घोड़ा रखले रहलन, कहीं जाए आवे के रहे ना तो वो अपने घोड़ा पर बैठ के कतहीं जास। वो देखी अब इ लोग के प्रोग्राम बनल कि काल हमने जाइल जाई, सभे तैयार हो गई, वो अपना घोड़ा पे बैठ गईले। ये पांचों भाई अपना घोड़ा पे बैठ गई लो। घोड़ा के गुरु बहिना देखी आहट मिल गई रहे कि लोग जंगल ले जाता और हमरा राजकुमार के मार दी जंगल में। देखी पहले तो घोड़ा जाए ना, लेकिन राजकुमार जे सवार रहले तो घोड़ा गई। अब जंगल ये लोग पहुँचले गुरु बहिना तो देखी ये लोग मारे खतरा लेके गईले ही रहे उनका के जंगल। जमीन में जब तीर चलाव लोग तो घोड़ा ऐसा रहे कि ऊपर कूद जाए, राजकुमार के बचा ले। ऊपर जब चलाव लो तो घोड़ा नीचे जमीन पर आ जाए। राजकुमार बच गईले, बहुत देर तक ही खेल चलल वो लोग के, लेकिन राजकुमार के वो कुछ ना भइल, घोड़ा बचा ली हलस। अब पांचों भाई इस साला जे रहलो उदास हो गई लो कि यार हमने ले नहीं मारे खातर ई बच गईले। अभी लोग सोचा जाता कि चला आज तो तू बच गईला, लेकिन बिहान ना बचब, बिहान तहरा के दूसरा तरीका से मारल जाई। घरे गईला लो, भौजाई लोग देख के उदास हो गई कि अरे का भइल। भाई लोग सारा बात बतौलक कि ऐसन ऐसन बात है, प्रोग्राम में गुरु बहिना काल के बनल जे काल हमनी के फिर चलल जाई शिकार करे। कौनो ऐसन आभास उनका ना रहे कि हमरा के मारे के ले जाता लो। फिर सुबह भइल, सब लोग घोड़ा पे सवार हो गईले गुरु बहिना, जंगल पहुँचल। ये पांचों भाई रहलो कहलो कि ये जीजा आज हमनी के दूसरा तरीका से शिकार खेलल जाई कि घोड़ा बड़ा परेशान करता, तू अपना घोड़ा के पेड़ में बांध द तब हमनी शिकार कल जाई। कहले कि ठीक बा कोनो बात ना। लगले बांधे पांचों भाई मिल के, ऐसा न बांध दे लोग कि घोड़ा कौनो कीमत पे खुले नहीं खे जात। घोड़ा बांध के तीर चलावा लोग, 2-3 गो तीर चलावा लोग, तीर गला के चिरत काटत निकल गई। ओही जा राजकुमार गिर गईले। ये लो जाना लो कि अब तो मर गईले, गड्ढा खून के तोप दे हलो गोई जा। सब घोड़ा देखत रहे कि राजकुमार के साथे का करता लो। घोड़ा छोड़ के और बारी बारी ये गुरु बहिना घरे आवे लागलो। बड़ भाई अइले, बहिन रहली बैठल पूछा तरी के भैया तू आ गईला, अरे वो कहाँ बाड़े। कहले कि अरे आवते होइए। दूसरा भाई अइले, उन्हों से पूछली कि भैया तू आ गईला, अरे वो ना अइले, वो केने बाड़े। उहो भाई कहले कि अरे आवत होइए। चल गईले घर में। एकाएकी करके गुरु बहिना सारा भाई से चारों से पूछ लेली। लास्ट में 5वां भाई अइले, गोड़ पर गिर गईले। कहली कि भैया तू सही सही बतावा कि वो बाड़े कहाँ। तहनी पांचों भाई आ गईलन जान, लेकिन वो कहाँ रह गईले। भाई कहले कि ये बहिन अरे रोवत काहे बाड़ू, ऐसे परेशान काहे बाड़ू। बहिन बहुत रोवत रही कि आखिर सबे लोग आ गई, वो काहे ना आइले। भौजाई लोग देखिए गुरु बहिना ढाढ़स बनैले बाटे के बबनी काहे रोवतानी, काहे परेशान बानी। अरे उ लइका बानी कि वहाँ के कोई लेके चल जाई, आ जाए, परेशान मत होखी। लेके बहाना करके छत पे ले गईला लोग, बिछावन कई लोग कि छत पे लेके चलल जाओ, गोड़ हाथ मलल जाई, आ छते पे से गिरा देवल जाई, इहो मर जाइए, कहानी खत्म हो जाई। छत पे बिछौना करके पांचों भौजाई आई लोग के बबुनी काहे परेशान बानी, अरे चली ऊपर तनी घूमल जा, बैठल जा, मत रोई। अब झूठे मूठे गुरु बहिना हाथ पाँव लागल लोग दबावे। अब उनका धीरे धीरे नींद आवे लागल। छत के बगल में गुरु बहिना रेंगनी के कांट रहे। देखी का कैला लो, जब नींद आवे लागल तो वही पर से पांचों भौजाई मिलके
ढकेल दिहल। गुरु बहना देखी शिव गुरु के महिमा देखी, उनका कुछ ना भइल। ई लो जानत रहे कि मर जाइए, पूरा उनका जानकारी हो गई, विश्वास हो गई कि हमरा पति के लोग हिस्से बखरे के चलते मरले बा, आ हमरो के आज मारे के कोशिश कैले बा। देखी पलटियों के ना देखली, झट से उठली, लगली भागे। भागते भागते राते राते भाग के देखी बड़ा दूर चल गई गुरु बिना, बड़ा दूर गईली। देखी जात के नेटुआ लोग रहे, वही जा तंबू तान तान के, अली पली तान तान के अपन परिवार लेके वही तंबू में रहत रहे। जाते जाते हार के बैठ गईली वही जगवा। इनका समझ ना आवे कि आखिर हम जाई कहाँ। बियाहो जौन भई रहे इनके बाबूजी जे कैले रहन, उ ना गाँव जानत रही ना वो राज पाट के लोग के जानत रही। आइल गईल हैले ना रहली त जानकारी ना रहे आखिर जाइए कहाँ। उहे नेटुआ लोग के जवन जुगी रहे, तंबू रहे, ओकरे आगे बैठ के झरझर रोवत रही। देखी कहल भाई गुरु बहना की गरीब लोग ना बड़ा दिलदार हो खेला। वही में एगो नेटुइन रहली, आके पूछ दिहली कि काहे रोवतानी, कहाँ जाए के बा, कौनो रास्ता पेड़ा भूल गइल बनी त बताई। ई जे रानी रली लड़की कहली कि ना ऐसन कोनो बात नहीं खे, सारा बीतल घटना बतैली कि ऐसन ऐसन बात है। देखी उ नेटुइन जे रहली कहली कि बुरा ना मानम, रउआ त राजघराना के बेटी हैं, रानी हैं, उतना तो सुविधा हमनी के पास नहीं खे, लेकिन आखिर जाइब कहाँ। हो सके तो हमनी के जवना हाल में बानी से यही में रह ले हम तब बताई, और हमनी के मांग चांग के नाच बजा के जवन कमानी से धमानी से उसे राउर पेट भर देम सन, कौनो कमी ना होई। कहली कि कौनो बात नहीं खे। देखी वो लोग झट से का कैलक, एगो तंबू तान के एगो कोठरी जैसन रूम जैसन बना देहलक, बर बिछौना दे दिहलक। कहलक कि आज से यही जा रहब हमनिए के संगे, कि कोई कुछ राउर ना करी। देखी शिव गुरु के आशीर्वाद देखी। वो रानी जे रहली उ 2 महीना के गर्भवती रहली। देखी ये बात नेटुइन के पता चलल जब तबीयत खराब होखे लागल। कहली कि कोनो बात ना, कि परेशान रउआ मत हो, कि हमनी के हर तरह से रउआ के खुश रखल जाई। अब वही में अपन दिन बितावे लगलिए गुरु बहना। अब समय 9 महीना बीत गई, तबीयत खराब हो गई गुरु बहना। उ रानी के देखी बड़ा सुंदर एगो बेटा पैदा भइल, सभे हेल्प कैलक, मदद कैलक। बड़ा सुंदर लइका भइल ऐसन कि कहीं मत। उ लइका जब रोवे त हीरा, हंसे त मोती गिरे, ऐसन लइका रहे। धीरे धीरे अब साल भर जब बीत गईले गुरु बहना, एक रोज के बात है कि रानी पानी भरे गईली। पानी कुछ दूर से लावल जात रहे। वो लइका जमन रहे उ तंबू के पास छोड़ देले रही कि इतने में घूम घाम के खेली, तब तक हम पानी लेके चल आई। देखी तब तक एगो नेटुइन आवतारी मांगे, और नेटुइन वहाँ से आवतारी कि जहाँ इनकर शादी भइल रहता, वही गांव के नेटुइन मांगे आवतारी। देखा तारी कि अरे कोई घर में बाना, आसपास कोई नजर नहीं ख्यावत, खाली लइका दिखाई देता रसन। उहो गोदी में लइका ले ले बड़ी। झट से गुरु बहना का करत तारी कि लइका के नीचे उतारा तारी अपना। ई जब लइका नेटुइन के देखता तो लागता रोवे, रोवता तो हीरा गिरे लागता। अभी देख के कहतारी कि अरे बाप रे, ऐसन लइका, अपन लइका छोड़ के उ लइका लेके भाग गईली। देखी जब सभे नेटुआ नेटुइन लोग शाम के मांग चांग के आइल तो रोवत रहली। अब सभे लोग पूछल कि का भइल, बतैली ऐसन ऐसन बात है, कोई हमरा बच्चा के ले गइल बा, अपन बच्चा छोड़ देले बा। नेटुआ लोग कहलक कि बहिन चिंता मत कर, भाई माना तारू, कौनो दिशा अगर तहार लइका गइल होई, केकरो हाथ में होई, हमनी के तहार लइका ले आवल जाई, परेशान मत होख। देखी रात बीतले गुरु बहना, सुबह भइल। सारा नेटुआ लोग मिल के खोजे चल गई वो लइका के। देखी पूर्व पश्चिम उत्तर सारा घूम लेलक,
लेकिन कौनो दिशा में उनकर लइका कौनो घर में मिलल नाही। वो लोग लौट के शाम के घरे आई, आस लगा के बैठा रही उ लइका के सोच में कि हमार लइका वो लोग लेके आवत हुई लो नेटुआ भाई लोग। सभी लोग खाली आई, पूछली। नेटुआ कहले उमे के एक जने कि अरे बहिन देखा हमनी के पूर्व पश्चिम उत्तर घूम लेनी सन, कहीं तहार बेटा नजर आइल है ना, लेकिन एक दिशा छूटल बा दक्षिण। काल हमनी के जाइल जाई और चप्पा चप्पा खोजल जाई, कतही ना कतही लइका दक्षिण ही दिशा में गइल बा। कहली ठीक बा। ए गुरु बहिना देखी रात फिर बीतल, सुबह भइल। अब ये लोग सारा नेटुआ भाई लोग खोजे निकलता त कहतारी कि हमहू चलब। माई के ममता देखी अब अपने आप के रोक ना पवली। कहली कि नेटुआ भाई हमहू चलब, हमहू खोजब अपना लइका के, कहाँ बा कौना हाल में बा। अब खोजत खोजत अपन देखी नाच बाजा सब चीज ये लोग बांध के लेके जाता खोजे। अब वही गांव में पहुंच जाता टे। जमुना गांव के राजा के राजकुमार से इनकर बियाह भई रहे। अब वही राजा के द्वार पर चल जाता, देखा था कि बहुत सारा जगह खाली बाटे, वही जा बगल में अपन गाड़ी लगा के और नाच बाजा अपन चालू करता कि नाच बाजा हमनी चालू करम सन। लइका अगर कहीं होई त आई, न तो कोई नाच बाजा देखे आई तो हमनी के लइका चिन्हल जाई। नाच बाजा चालू हो गई। गुरु बहिना उ नेटुइन जे रहली उ राजा के घर के बगले में उनकर घर रहे। वो अपना लड़की के बता देले रही कि लड़का के कुछ ना कुछ देते रहिए, खियाते रहिए, दूध भात खिलाइए, लड़का कहीं जाए ना। नेटुइन लड़का छोड़ के और मांगे कोनो गांव में चल गई रहली, घरे रहली नहीं। नाच बजा चालू हो गई, लोग अब उमड़े लागल, भीड़ चालू हो गई। लड़की नेटुइन के बेटी जवन देखतिया कि अरे सभी लोग जाता, अब वो लड़का के छोड़ के नाच देखे चल जाती है नेटुआ लोग के। और जब बाजा बाजाता तो लड़का भी धीरे धीरे माऊ बन के अब वही जा जाता। रानी के सारा लोग में नजर घूमत रहे, सब बच्चन पर ध्यान रहे। अब धीरे धीरे वो लड़का छोटा सा बच्चा माऊ बन के अब उस सब लोग से आगे नाच में आ जाता। रानी देख ली कि हमार बेटा है। अब जितना ये लोग नाचे, जितना ये लोग ड्रामा करे, वो लड़का देख के हंसे हंसे तो मोती गिरे। रानी पहचान ली कि ये हमारे बेटा है। झट से उठैली गोदी में और नेटुआ लोग से कहली कि नाच बजा बंद कर जा, ए भैया ये हमार बेटा है। देखिए गुरु बहिना उतने देर में तले वो नेटुई ना गईली, देखा तारी कि रानी के गोदी में बेटा। अब लगली झगड़ा झंझट करे, बोले लगली कि हमार बेटा है, ये हमार बेटा है। रानी कहस हमार बेटा है और नेटुइन कहस हमार बेटा है। देखी ए राजा साहब जे रहले ए रानी के ससुर रहले, लेकिन ना राजा साहब पहचानत रहले आ ना ही ये रानी राजा साहब के पहचानत रहली कि हमार ससुर हमें। नेटुआ लोग कहल कि राजा साहब रउए अब विचार करी, रउए एकरा के समझी कि बेटा तो इनकर हुए, ये झूठ बोला तारी। झनर झनर हनर हनर नेटुइन कैले बाड़ी। कहल बा गुरु बहिना कि जे चोर रहेला ना ओकर गाल बड़ा बाजेला। और सही ये नेटुइन रहली। राजा साहब जे रहले कहले कि ठीक बा, हम नहीं मानत कि बेटा इनकर हुए आ हम नहीं मानत जे बेटा नेटुइन के हुए, लेकिन हम एगो परीक्षा लेहब। अगर परीक्षा में जे पास हो जाई वो बेटा उन्हीं के है। सब लोग मान लेलक, ए रानी भी मान ली हली, नेटुइन भी मन ली। राजा साहब कहले अपना नौकर चाकर से कि 2 गो तावा लावा और गरम करके दोनों जानी के छाती पर बांधा। जेकरा छाती से अगर तावा छेद के दूध निकल के बच्चा के मुंह में चले जाई, वो बच्चा ओकरे है। देखी दोनों जानी के गुरु बहिना तावा गरम करके छाती पर बांधल गई। नेटुइन के तो बच्चा रहे ना, ए रानी के बच्चा रहे। रानी के छाती
से दूध उतावा छेद के निकल के उ लइका के मुंह में पड़ गई। सब लोग देखलक। राजा साहब कहले कि अरे झूठ मत बोल, ई बेटा इनकर ह। तू झूठ बोला तारू कि बेटा तहार ह, ई बेटा तहार ना ह। रानी हाथ जोड़ लिहली, धन्यवाद कैली राजा साहब के कि आज रउआ चलते हमार बेटा मिल गई। वो बेटा के दे दिहली। ए बेटा अपन बेटा लेके अवर नेटुआ लोग के सथे चलल जात रहली। शाम के पहर हो गई रहे गुरु बहिना। रास्ता दूगो रहे, एगो जंगल के रास्ता रहे, सवट कवट रहे, जल्दी पहुंचा देवे वाला रहे। एगो रास्ता रहे बड़ा दूर होके ले जात रहे, अब धीरे धीरे रात होखे वाला रहे। देखिए गुरु बहिना, ए नेटुआ भाई लोग रहे त कहल कि हमनी के जंगल के रास्ता चलल जाई त जल्दी पहुंच जाई। कहली ठीक बा। बच्चा लेके लगली चले गुरु बहिना। जात जात जब बीच जंगल में जाता रही तो घोड़ा के बांधल देख लेता रही एगो पेड़ में देखली, अचकित रह गईली। अब सोचत रहली कि घोड़ा हमार पति जे रहनी राजा साहब उन्हीं के घोड़ा के जैसे घोड़ा लौकता। नेटुआ लोग से कहता रही के नेटुआ भाई, हौ पेड़ में जवन घोड़ा बांधल बा ना, ऐसा ही घोड़ा पर हमार राजा साहब सवार होखत रहनी। ई बात घोड़ा के कान तक पहुंचत रहे गुरु बहिना। घोड़ा ऐसे नीचे ऊपर मुड़ी हिलावत रहे, इनकर पैर अब थमे लागल। अब इनका बुझाई कि कहीं उहे घोड़ा ना हा। फिर से कहली कि सेम हमरा राजा साहब के घोड़ा के जैसा नहीं बा। जोर जोर से घोड़ा लागल नीचे ऊपर माथा हिलावे। घोड़ा के पास गईली। देखी अब घोड़ा कहता कि हमरा बड़ा तेज भूख लागल बा, कि हमरा के दूध थोड़ा पिला दी। राजा साहब कहाँ बानी, कैसे बानी? हम राउरे राजा के घोड़ा बानी, वो हम सब बता दे। हम देखी अब बच्चा लेके आई नेटुआ भाई लोग एगो गांव में जाता, बगले में दूध मांग के बाल्टी में भर के लावता, घोड़ा के पियावता। घोड़ा के रस्सी रानी खोलता रही। घोड़ा थोड़ा दूर आगे जाके लागल पैर से इसे कोड़े। रानी समझ गईली कि हमार भाई लोग हमरा पति के एकर मतलब यही ज्यादा फनैले बा। नेटुआ लोग के सहारे लगली कोड़े। ए गुरु बहिना देखी शिव गुरु के आशीर्वाद देखी, महिमा देखी। यही से कहल बा ना कि केकरो अगर नहीं बिगाड़त तो कहियो हमार बिगड़े जात नहीं खे। जब वो लोग कोड़ा लोग तो राजा साहब जैसे के तैसे एकदम वही में दफनावल गईल बाड़ी। राजा साहब के निकाला लोग कुछ भइल ना रहे। गुरुजी के ऐसा आशीर्वाद रहे। राजा साहब उठले। रानी पूछे लगले कि अरे कैसे भइल बा? राजा साहब कहले कि सब तहार भाई लोग छल कैले बा हमरा साथे, कि चल पूछल जाओ कि आखिर हमनी के का गुनाह रहे। वो रानी जे रहली फट से पैर पकड़ लिहली राजा साहब के। कहले कि राजा साहब एक बार रउआ के खो के हम इतना दिन काट लिहनी, अब हम वो नगरी वो देशे वो नैहर में कबो ना जाई, कि रउओ गैला के जरूरत नहीं खे, कि वैसन भाई ना वो लोग हत्यारा बाटे, कि हम ये लोग नेटुआ भाई लोग बा। हम सालों से इहे लोग के घर रहिले और हमार खाना खुराक खेवा पानी सब इहे लोग करेला। देखी राजा साहब आभार जतैले। कहले कि ठीक बा रानी चल। देखी नेटुआ के साथ अब हंसत खेलत ये लोग नेटुआ लोग के घर पे आवता। राजा साहब देखले कि ये हाल में हमार पत्नी बाड़ी। देखी उनका पता रहे गुरु बहिना कि हमार घर द्वार कहाँ बा। बड़ा धन्यवाद दिहले वो गरीब लोग के, नेटुआ लोग के। घरे गईले अपना बाबूजी से सारा बात बतैले कि बाबूजी ऐसन बात है। वो राजा साहब के रानी के इनका बाप मतारी के आंख तरस गई रहे। कौनो खोज खबर लड़का के लागत ना रहे कि हमार बेटा बा कहाँ। सारा घटना अपना बाबूजी से बतैले और नेटुआ लोग के बतैले कि इतना दिन से गुजारा इहे लोग करत रहे। राजा साहब खुश होके
बहुत सारा जमीन वो लोग को दान दे देहले के ही में खेती बाड़ी करके अपन पेट भर जान। और जई घर नेटुआ के रहे सबके बढ़िया सुंदर सुंदर घर राजा साहब बनवा दिहले कि हमार पतो इतना दिन कटले बिया ए दुख में सबसे राजा ततहनी बाड़ जान। इन नेटुआ लोग भी आभार धन्यवाद कैलक, राजा के हाथ जोड़ लिहलक। राजा साहब और जे लड़की बाड़ी रानी पतो इस शिव गुरु के प्रणाम करता लोग के हे शिव गुरु, आज जवन हमनी के सुख मिलता, जवन घर आ गई निसन उराउर देन हा, उराउर आशीर्वाद से हमनी के अपना घरे आ गई निसन। तो ये कहल बा गुरु बहिना, देखी शिव गुरु के महिमा देखी, आशीर्वाद देखी कि राजा कहाँ रहले जमीन के अंदर और गुरु जी के महिमा से कुछ भइल ना, अपना घरे एकदम सुखी संपत्ति निरोग पहुँच गईले। आप सबके कथा पसंद आइल होई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। धन्यवाद।